तो कहली कि नहीं हम कैसे भिक्षा देही, हमारा घर का तो सब के उचल गइल बा महादेवा जल ढारे। तो कहली कि नहीं हम ही हई जौन की महादेवा जल ढारे गइल बना तौन हम ही चल के आइल बनी घरे। कहत हई अरे कैसे भिक्षा देही ए बाबा नई के केहू घरवा रे नई के केहू अरे सबे जलवा ढारे हो गइला, सबे जलवा ढारे हो गइला, सबे देवा घरवा रे सबे जलवा ढारे हो गइला, सबे देवा घरवा रे कैसे भिक्षा देही ए बाबा नई के केहू शिष्या कहली कि कैसे भिक्षा देही तोहरा के जल ढारे देवघर में चल गइल बाना सब केहू। कहली कि ना ना बचिया हम ही हई, हम सही बोलत हई। अरे सोच कहतानी हो देवी सोच कहतानी हो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब करना ना भूले और कमेंट में हर हर महादेव जरूर लिखे।